जैसे ठंडी में लगा हो जाड़ा, वैसे ही गर्मी में जलप रहो पिछवाड़ा। बहुत ज्यादा गर्मी होने के कारण चलते हुए बुढ़े की धोती में लगी आग। बाप रे बाप, कितना गर्मी है, लगा है सटवा पेंटा फाड़ के फेंक दिए, अगारा के पसीना पिछवाड़ा से चुआ है। आर दुर्गंधो दहो, 5 दिन से नहीं नहैले ही, देहा में चिल्लर हो गेला हो, दूरे से महक कही। 5 दिन कहाँ हो लोगी, 4 दिन पहले भी तो मंगल के नहैले होलिए। हाँ जाना ही, आधा बाल्टी पानी से तो नहेबे कर ली। उ तो सरकार के कारण। उ कैसे? चौकवा पर लिखल होले वाटर सेव वाइफ सेव, पानी बचाइए मोगी बचाइए। अहो बाऊ, वाइफ सेव नहीं लाइफ सेव लिखल होले, वाटर सेव लाइफ सेव। हाँ हाँ वही। अरे तो गलवा, वो पानी बर्बाद नहीं करे कहा है, ई नहीं कहा है कि नहेबे नहीं कर। बहुत ज्यादा गर्मी होने के कारण चलते हुए बुढ़े की धोती में लगी आग। आग को बुझाने में 5 बाल्टी पेट्रोल हुई बर्बाद, बुढ़े की मोबिल से बची जान। समाज में कंबल और लकड़ी बांटने पर गर्मी से मिलेगी छुटकारा। सरकार ने फ्रिज और एसी पर ताला लगाने का दिया निर्देश। बताही, इस सरकारों एकदम पागले है, फ्रिज में ताला लगैला से कहीं गर्मी कम हुआ है। हम सब मूर्खा के लगा है दरबार, तबे बना है एकरा सब जैसन चुतिया सरकार। बताही, कहीं कंबल बांटला से गर्मी जा है, ई बहिन चौदह सब मिल के हमरा पागल बनाए रहे। आगे फोन आए रहे लाही। हेलो, की हाल हो हग्गन? ठीक है हो मेहता। गर्मी कैसन हो उधर? जैसे ठंडी में लगा हो जाड़ा, वैसे ही गर्मी में जलप रहो पिछवाड़ा। उ कैसे हग्गन? पसीनमा से। हमर तो मस्त चलप रहो गर्मी में। उ कैसे? हमर ससुर जी गर्मी में बहुत कुछ भेजल को। कौन चीज भेजल को? फ्रिज, एसी, वॉशिंग मशीन सब भेजल को। तोर ससुर कुछ नहीं भेजल को। अरे हमर ससुर जी भिखमंगा हो, अपन दत निकली बेटिया छोड़ के कुछ नहीं भेजल को। तो तो बर्बाद हो गेली रे। अरे दोगलवा, तोरा हम दत निकली लगहियो रे, तोरा पता नहीं हो हमरा लिए कितना दूर दूर से रिश्ता आवे होले। और नजदीक वाला तोर लक्षण जाने हो तो इहे लिए नजदीक वाला नहीं आवे होलो, दूर दूर से आवे होलो। और खुशकिस्मत होले उ सब जे तोरा से सदिया नहीं करल को, तोरा से सदिया करके तो हमार जिंदगी खराब हो गेले। जैसे हमर तो 4 चांद लग गेले, गोबरबे थाप है, गोबरबा थाप के हमर हाथ खराब हो गेला है। बाऊ, हमरा एगो बमचम के पैंट किन द ने, कमाई ने धमाई आ चुत्तर पर बजेता सहनाई, जो 50 रुपया वाला पैंट ले ली हूँ, बमचम के पैंट लेता। हमरो एगो सलवार सूट खरीद द। बताही, अब एकर उम्र सूट पिन्हे के है, सूट पहन के नहीं बन जेबही तो अमीषा पटेल, ऐनमा में मुहा जाके देखी लगही देखे में चुड़ैल।